सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 25 दिसंबर बड़ा दिन क्रिसमस डे। सभे के क्रिसमस डे पर बधाई। राहुल गांधी कहलका कि भारत के जोड़ल हमर मकसद हे। बिहार में खाद के लेके मचल हे सभे जगह पर हाहाकार, लग रहल हे लमहर लमहर लाइन। बालू खनन अब मार्च तक होय, सुप्रीम कोर्ट हटौलक रोक। देश में कृत्रिम दिल तैयार कैल गेल हे, जेकर ट्रायल 2 महीना बाद कैल जाए। बिहार के वाल्मीकि बाघ अभ्यारण्य में गैंडा बसावे के हो रहल हे तैयारी। तृतीय स्नातक स्तरीय परीक्षा प्रश्न पत्र लीक मामला में मोतिहारी के निजी स्कूल के एगो शिक्षक के कैल गेल हे गिरफ्तार। राबुका लेलन फिजी के प्रधानमंत्री पद के शपथ। रूस के साइबेरियाई नर्सिंग होम में लगल आग, जेकरा में 22 आदमी के मौत के है खबर। बम चक्रवात के चपेट में आयल अमेरिका। यूक्रेन के खेरसोन पर रूस गिरौलक बम, जेकरा में 10 आदमी के है मौत के खबर। विश्व शांति लेल महाबोधि मंदिर में शाक्या मोनलम पूजा आज से। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में मनावल गेल काव्य संध्या 435, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन खालिक हुसैन परदेसी कैलका। ई अवसर पर मुख्य अतिथि के रूप में सैयद शाह गुफरान अशरफी उपस्थित रहलन। गया डोभी मुख्य सड़क पर करमौनी में एगो छाण लदल ट्रैक्टर पलट गेल, जेकरा में 3 मजदूर के हो गेल मौत। मानपुर कुर्मी टोली में बर्थडे पार्टी में होयल हर्ष फायरिंग, जेकरा में 2 युवक हो गेलन घायल। परैया के बैगोमन गांव के खरिहान में लगल आग। अब कुछ खेल के समाचार। दोसरका टेस्ट में जीत लेल भारत के बनावेला है अभियो 100 रन, जबकि भारत के शीर्ष लगभग सभे बल्लेबाज आउट हो चुकलन है। कोहरा के चलते पाकिस्तान और न्यूजीलैंड सीरीज के सभे मैच अब कराची में खेलल जाए। चेन्नई सुपर किंग्स के कप्तान बन सका था स्टोक्स। अफरीदी पाकिस्तान के अंतरिम मुख्य चयनकर्ता बनलन। कोरोना बढ़ रहा है, कोरोना से बचथिन। ठंडा बढ़ रहा है, ठंडा से बचथिन। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।